ए भैया ए घड़ी सब लोग भोजपुरी के पीछे हाथ धो के पड़ल बा। कहता कि भोजपुरी में ज्यादा अश्लीलता होता, भोजपुरी में ज्यादा अश्लीलता होता, लेकिन गीत के माध्यम से सरोज भैया कहे के बता कि अरे ऐसन जमाना आइल बा, अरे हाथे हाथे मोबाइल बा। ए अनिल भैया कि अरे ऐसन जमाना आइल बा, हाथे हाथे मोबाइल बा। ऐसन जमाना आइल बा, हाथे हाथे मोबाइल बा। ऐसन जमाना आइल बा, हाथे हाथे मोबाइल बा। ए गोरकी गोरकी हो, ए सुथर की, ए जूली लड़का लड़की से कहत का कि अरे नय की पतोहिया, अरे नय की पतोहिया बनावत वीडियो रील बा। तो कैसे कहीं भैया हो भोजपुरिये आशा लील बा, कैसे कहीं भैया हो भोजपुरिये आशा लील बा। कैसे कहीं भैया हो भोजपुरिये आशा लील बा। कैसे कहीं भैया हो भोजपुरिये आशा लील बा। ऐसन जमाना आइल बा, हाथे हाथे मोबाइल बा। ऐसन जमाना आइल बा, हाथे हाथे मोबाइल बा। ऐसन जमाना आइल बा, हाथे हाथे मोबाइल बा। ए मुखर्जी तो नय की पतोहिया, अरे नय की पतोहिया बनावत वीडियो रील बा। ए सरोज भैया तो कैसे कहीं भैया हो भोजपुरिये आशा लील बा।